हेलो फ्रेंड्स, मैं करो मैं सर और मैं दिखता हर जद यूट्यूब चैनल। तो दोस्तों, इस चैनल में जो नतून तो चैनल के कर दो सब्सक्राइब और साइड में बेल आइकन है कर दो प्रेस, ताकि हर एक नया वीडियो का नोटिफिकेशन और मिलते रहेला। दोस्तों, যদি রহমান चाहल निजेर नाम में डीजे गाना बनाए, तो दोस्तों अगर যদি রহমান चाहल निजेर नाम में दोस्तों कोई भी रहमान के पसंदीदा गाना में दोस्तों निजेर नाम के लगे के पर डीजे यानी कि दोस्तों रिमिक्स में, तो दोस्तों रहमान ले ये वीडियो काफ़ी ज़बरदस्त हो है। जी हाँ दोस्तों, तो दोस्तों ओकर ले का करे लगे, दोस्तों रहमान के छोटा सा काम करे लगे एगो, दोस्तों एगो एप्लीकेशन रहमान के इंस्टॉल करे लगी। रहमान के कहाँ मिली रहमान के मैं बता देब। तो उससे ये एप्लीकेशन के रहमान देखले पर था कुछ इस तरीके से आए, तो उससे ये एप्लीकेशन के रहमान के इंस्टॉल करे लगे, तो उससे ये एप्लीकेशन रहमान के प्ले स्टोर में मिल जाए अवेलेबल। तो उससे अगर जो रहमान चाहे तो वीडियो के डिस्क्रिप्शन में लिंक डाला है, वहाँ से भी रहमान डाउनलोड कर ले पर। तो उससे डाउनलोड करके बाद में हमने के सिंपल से एप्लीकेशन को ओपन कर भाई। ओपन करके बाद में सो कुछ इस तरीके से हमने के एप्लीकेशन ओपन हो जाए। ओपन होकर बाद में सो कुछ इस तरीके से आ जाए। आए के बाद में सो हमने के सबकर से पहला तो सो ये हमने के इकर में क्लिक करके लगे रोल में दिखले पड़ा था डीजे में। तो सो डीजे में क्लिक करके बाद में सो कुछ इस तरीके से आ जाए। आए के बाद में सो रोल में दिखले पड़ा था यहाँ मैं एक गाना के मैं डीजे बनाई छी को। तो सो इकर में हमने प्लास में क्लिक कर भाई। तो सो प्लास में क्लिक करके बाद में कुछ इस तरीके से आ जाए। आए के बाद में सो हमने के सबकर से पहला वाला में क्लिक करके लगी। क्लिक करके बाद में दोस्तों कुछ इस तरीके से हमने के यहाँ बहुत सारा म्यूजिक मिल जाए। अगर यदि रहमान ई म्यूजिक में रहमान के नाम के यदि लगा के चलते दोस्तों यहाँ लगा के पर बाद अगर यदि रहमान के पसंदीदा गाना है डाउनलोड कराला है, तो उसको कर लेके अगर लेंगे हमने के प्लस के आइकन में क्लिक करके लेंगे। क्लिक करके बाद में कुछ इस तरीके से हमने के गैलरी ओपन हो जाए। तो उससे मोर यहाँ गैलरी में कुछ भी गाना नहीं खे, तो उससे कुछ इस तरीके से दिखा दे। तो उससे बाद में हमने के यहाँ थ्री लाइन में क्लिक करके लगी। थ्री लाइन में क्लिक करके बाद में उससे कुछ इस तरीके से आ जाए। तो उससे मोर म्यूजिक में गाना है, तो उससे मैं म्यूजिक में क्लिक करवा। अगर यदि रहमान के फाइल में आए तो उससे फाइल में क्लिक करके ले परल। तो उससे बाद में उससे मैं म्यूजिक में क्लिक करते लोग क्लिक करके बाद में सो म्यूजिक में क्लिक करके बाद में सो कुछ इस तरीके से हमने के बहुत सारा गाना आ जाए। यानी कि दोस्तों मोर म्यूजिक में बहुत सारा गाना है, तो मैं यहाँ से कोई भी एक गो गाना मैं दोस्तों सेलेक्ट कर लूँ। तो दोस्तों कुछ इस तरीके से मैं गाना के सेलेक्ट कर लो। सेलेक्ट करके बाद में सो कुछ इस तरीके से हमने के राइट में क्लिक करे देख ली, ठीक है। राइट में क्लिक करके बाद में सर मैं देख ले पड़ा था कि गाना अगर टाइटल यहाँ चाहिए लगता तो सर मैं देख ले पड़ा था। तो सो उसके बाद में सो हमने के सेकंड वाला में क्लिक करके लगी रहमान यानी कि दोस्तों इकर में। तो उसे क्लिक करके बाद में से कुछ इस तरीके से आ जाए। तो हमने के सिंपल से इकर में क्लिक करके लगी। क्लिक करके बाद में से कुछ इस तरीके से आ जाए। जे नाम में हमें डीजे गाना बना पाई तो सही यहाँ हमने के लिखे के लगी यानी कि टाइप करे लगी। तो सब कुछ इस तरीके से मैं लिख देता हूँ यानी कि दोस्तों मैं लगा देता हूँ यहाँ DJ remix RJ आदिवासी। तो दोस्तों मोर चैनल के नाम लगा देता हूँ DJ remix RJ आदिवासी। तो सब कुछ इस तरीके से रन में देखले पड़ा था कि मैं यहाँ DJ remix RJ आदिवासी के नाम से दोस्तों मैं गाना में ऐड करबो रिमिक्स के। तो दोस्तों ओकर बाद में सो हमने के सिंपल से दोस्तों यहाँ हमने के स्पीक में क्लिक करे लगी। यानी कि दोस्तों मैं एखन सुने को तो दोस्तों रहमान के मैं सुना देता हूँ कि कैसे बाइन चुक लगता। दोस्तों रहमान सुने के लिए परबा। तो दोस्तों रहमान सुने के लिए परला। फिर से मैं रहमान को मैं सुना देता हूँ। तो दोस्तों कुछ इस तरीके से हमने के रिमिक्स को बाजी। तो दोस्तों रहमान सुने के लिए परला। तो दोस्तों सिंपल से ओकर बाद में सो हमने के दोस्तों अगर यदि रहमान के दोस्तों कुछ इस तरीके से रहमान कमाए यहाँ बढ़ाए के लिए पड़ल, तो सो कमती करे के लिए पड़ल, यहाँ ज़्यादा करे के लिए पड़ल। तो सो कुछ इस तरीके से बाद में सो हमने के नेक्स्ट में क्लिक कर देख लगी। क्लिक करके बाद में सो ओकर बाद में सो हमने के तीसरा में क्लिक करे लगी यानी कि दोस्तों सेकंड वाला में। तो सही कर में हमने के कहा दोस्तों, तो सही कर में हमने के दोस्तों कितना सेकेंड के बाद में दोस्तों हमने के यानी कि दोस्तों जे भी हमने डीजे बनाई दोस्तों वो डीजे को कितना सेकेंड के बाद में आई। तो दोस्तों मैं यहाँ सिंपल से 2 सेकेंड दी हूँ। तो सर रहमान जितना चाहल उतना रहमान देख ले पड़ल। तो सो ओकर बाद में मैं सिंपल से बैग चल अब। तो सो बैग आए के बाद में सो कुछ इस तरीके से आई जी। आए के बाद में सो सिंपल से हमने के डाउनलोड में क्लिक करे के डाउनलोड में क्लिक करके बाद में सो कुछ इस तरीके से आई जी। ये यहाँ ओके कर देख लगे। ओके करके बाद में सो कुछ इस तरीके से हमने के गाना तो सो कुछ इस तरीके से कंप्लीट होकर बाद में सो कुछ इस तरीके से हमने के दोस्तों कुछ इस तरीके से एक बार हमने के बैक कर देख लगी, ठीक है दोस्तों। एक बार बैक करके बाद में दोस्तों कुछ इस तरीके से हमने के फिर से हमने के सेविंग फाइल में आ जाए। तो दोस्तों कुछ इस तरीके से हमने के डीजे गाना कंप्लीट बन चुका। तो दोस्तों एखन हमने सिंपल से बैक चले भाई और हमने सुने के लिए पर। तो दोस्तों रहमान के मैं एखन सुनाए के लिए नहीं पारबो, कल के दोस्तों मैं एखन रहमान के सुनाबो बोले मोर कॉपीराइट स्ट्राइक आ जाए। दोस्तों आज के वीडियो में।